पंजाब में निगरान वरे वज़ीर जी मुक़ररी जो मामिलो तरारी तर बणिजी वियो आहे तहरीक इंसाफ़ नसीर अहमद ख़ान अहमद नवाज़ सखेरा ऐं नासिर सईद खोसा खे निगरान वॾो वज़ीर नामज़दु करे पंजाब जे वॾे वसीर परवेज़ इलाही सां राजा बिशारत मिया असलम इक़बाल मुलाक़ात कई आहे परवेज़ इलाही चयो त निगरान वॾे वसीर लाइ गैर जानबदार शख़्सियतुनि जा नाला जमा कराया आहिनि पर निगरान वॾे वसीर लाइ مخالف धुर जो خواب पूरो न थींदो तरफ़ मुख़ालफ़ धुर अखवान हमज़ा शहबाज़ मलिक नदीम कामरान हसन मुर्तज़ा ऐं मलिक अहमद ख़ान जा नाला, नाला मोकिले छॾिया जडे त निगरान वडे वसीीर लाय नासिर सईद खोसा एहसन भोव व मासरत कई है